राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। करो, करो, पालकी साइड। इधर ले आओ, इधर ले आओ। शास्त्री महाराज की, शास्त्री महाराज की, शास्त्री महाराज की, शास्त्री। गंगू मैया की, गंगा माता की, चंपा माता की, शास्त्री महाराज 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 की। चलो, चलो। आगे, आगे। चलो, चलो, चलो। ठैह्र यार, ठैह्र। ठैह्र 2 मिनट। चलो, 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 कड्ढो। चलो, चलो, चलो। अब तुम साइड पे करो। ओ, जा। विभूषितकरा नवनीरदाः पीताम्बरा दरुमबिम्बफलाभरोष्ठा पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। रामदूताय विद्महे वायुपुत्राय वायुनन्दनाय। ॐ स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री वेदव्यासाय नमः। श्री शुकदेवाय नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो संतप्रवरेभ्यो नमः। बालकृष्ण लाल की जय। सर्व संतों की जय। सत्य सनातन धर्म की जय। हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम। हरे राम, हरे राम। डूब जाएगी। हमारा कुछ ना बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। हमारा कुछ ना राम, हरे कृष्णा, हरे कृष्णा। बड़ी मंझधार में नैया, खवैया कोई नहीं अपना। बड़ी मझधार में नैया, खवैया कोई नहीं अपना। खवैया आप बन जाओ कि नैया पार हो जाए। खवैया आप बन जाओ कि नैया पार हो जाए। हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे कृष्णा। तुम्हारे ही भरोसे पर जमाना छोड़ बैठा हूँ। तुम्हारे ही भरोसे पर जमाना छोड़ बैठा हूँ। जमाने की तरफ देखो, मुझे कैसे निभाओगे? जमाने की तरफ देखो, मुझे कैसे निभाओगे? हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे कृष्णा। पर जमाना छोड़ बैठा हूँ। तुम्हारे ही भरोसे पर जमाना छोड़ बैठा हूँ। जमाने की तरफ देखो, मुझे कैसे निभाओगे? जमाने की तरफ देखो, मुझे कैसे निभाओगे? हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे कृष्णा। बाल कृष्ण लाल की। धर्म प्रेमी बंधुओं, सचमुच ही यह छोटा सा जीवन विषय भोगों में समाप्त होने को है। कुछ दिनों का जीवन था, वासनाओं की पूर्ति में ही समाप्त होता जा रहा है। सचमुच ही सोचें कुछ और थी, मन में कुछ और सोचा था। जीवन में केवल विषय भोगों और दुखों को छोड़कर कुछ न मिला। ईश्वर के चरणों में जो रति थी, जेह्ड़ा परमात्मा दे चरणें च प्यार हा, ओह् दुनिया ने लेई लेआ, ओह्दे पासेआ मूंह मुड़ी गेआ। इस जीवन से हाथ धोने के बाद, इस घड़ी जिंदगी कोला हत्थ धोने दे बाद पता नहीं परतियै कुतै मिलनी ऐ या नहीं मिलनी, ये निश्चित है। जेह्ड़ी पिच्छें दी कीती दी ही, चंगी ही तां ते माड़ी ही तां, इत्थै भोगी लेई। जेह्ड़ी इत्थें दी कीती दी ऐ, अगले बारी भोगी लैगे। मजा ते तां होंदा, कदें करने कराने कोला छुड़की जंदे। हमेशा वास्तै ओह्दे बिच लीन होई जंदे। ओह्दे च बड़ा सुख हा, अस उस सुखै गी लेई निं सकदे। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 सच्चे गै तुं'दे कन्नै बड़ा मजाक होया। जुआनी दे बारै कोई कुतै कुतै फिरदा र'वै, इ'यां खज्जल होंदा र'वै ते बुड्ढे बारै कुसै दा बस होई जा। जिसलै शैल शैल प्रवचनें दे मौके हे, उसलै शास्त्री कुतै कुतै हा। हून अज्ज बुढ़ापे दे दिन न, मतलब आखरी दो दिन न पंजाब च शास्त्री दे, बुढ़ापे दे गै होए। आखरी दिनें च तुं'दे बस पेआ, हून केह् रेही गेदा? उ'ऐ थुक्क, गुस्सा, होर केह्, झिड़कां। ना रूप रेहा, ना रंग रेहा, ना टरोंदा, ना गल्ल होंदी। अज्ज तुं'दे बस पेई गेआ शास्त्री। मजा ते लोक लैंदे रेह्, दिनें बी ते रातीं बी। पर खरा जो भागें च होऐ। बड़े शैल शैल फ्रूट हट्टियें पर होंदे, पर जेह्दे कोल पैसे थोड़े ना, ओह्दी इ'यै तक्क रौंह्दी, सड़े दे कु'न्नै रक्खे दे न जेह्ड़े सस्ते थ्होई जाङन। तुं'दे कोल पैसे ते बड़े हे, पर धोखे कन्नै सड़े दा फ्रूट थ्होआ। हून इ'यां कुतरी कुतरियै सड़े सड़े दा कड्ढी ओड़ेओ। जे कुतै शैल शैल होग तां तुस बी लेई लैएओ। बोल श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल। सचमुच ही जो जीवन ईश्वर प्राप्ति के लिए था, हम लोगों ने उसे संसार के सुख दुख भोगने में लगा दिया। हमारे पास दुनिया के सुख और दुख ही रहे। इसे छोड़कर जो ईश्वर का नाम था, उससे हम परे होते गए। जिस बचपन दे विच आस लग्गी दी ही, कदूं बच्चा जवान होग, कदूं जवान होग, अज्ज ओह् जवान होइयै बुड्ढा होई गेआ। हून ते अगली दरगाह दी त्यारी। इक-इक दिन करदे-करदे, घड़ी लंघदे-लंघदे उमरां लंघी गेइयां। मते सारे दिन बड़े चाऽ कन्नै कड्ढे। कोई 10-12 दिन होई गेआ। दिनें रातीं इ'यै सोच रौह्नी, कदूं पंजी औग, कदूं 25 तरीक औग। ओह् सोचदे सोचदे अज्ज 24 होई गेई, कल मुक्की जानी। पंजी गै नेईं, बल्लें बल्लें जीवन मुक्की जाना। असें लोकें तलियां लांदे रेही जाना। बोलो श्री राम जय राम। सुखदेव जी महाराज, डंगर बच्छे जमदे, जम्मने दे बाद किश ध्याड़े खंदे पींदे, उं'दे अग्गें बाल बच्चे होंदे। जिस मनुक्खै ने हरि भजन नेईं कीता, ओही मनुक्ख इ'यां गै, पर ओह्दे च फर्क ऐ भी उसी नाम की भक्ति से भी नहीं, जेह्ड़े परमात्मा दी भक्ति नेईं करी सकदे। बोल श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल। मेरा मन नहीं लग्गेआ दा। गल्लां करै दा इ'यां इ'यां कन्नै गै। ओह् अंदरै दियां गल्लां नहीं होआ दियां। कोई सज्जन रसिक जेहा भजन गाओ कृष्ण दा, ताकि मन लगे। राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की। सचमुच ही मैं कोशिश कर रहा था कि मेरा मन जल्दी लगे, लेकिन मैं मन के अधीन हूं। संत लोग जो होते, उनका मन उनके अधीन होता। जेह्ड़े योगी लोक होंदे, उ'नें मनै गी बस करी लैते दा होंदा। ते मजे दी गल्ल ऐ, मनै ने मिगी बस करी लेदा। मन मन्नै ते गल्ल बनदी, नेईं मन्नै ते नेईं बनदी। सचमुच ही दुनिया में जितने पदार्थ हैं, जितनी अच्छी अच्छी वस्तुएं हैं, मन तो मेरा सब जगह जाता है, अनेक वेद वेदांत की चर्चाओं में, केई विशें दे विच मन जंदे रौंह्दा, पर मिगी जिन्ना सुख, जिन्ना मजा उस कृष्ण दियें गल्लें च औंदा। परमात्मा जाने ओह् बंदा हा, जादूगर हा जां होर। में ते समझना मेरा ओह् रब्ब हा, ते तुंदे लेई कोई होर गै बंदा सी। में अपने मजे दी खातर तुंदे कन्नै अज्ज दियां किश चर्चां करनियां। कोई सज्जन गिला नहीं करै, एतराज नहीं करै कि कृष्ण दी गै गल्ल सुनांदे रौंह्दा, होरनें लोकें दी नहीं सुनांदा। भगवान कृष्ण कोला राम दियां गल्लां बड़ियां शैल। पर मिगी सनांदे सनांदे राम दियां गल्लां शर्म औंदी। की भई जां ते कोई राम आह्ला लेखा बने तां ते गल्ल। राम दा मर्यादा च रौह्ना, शास्त्र सम्मत चर्चा करनी, जेह्ड़ा अग्गें गै मनै दा गुलाम ऐ, मनै दे अधीन ऐ, उन्नै राम दी चर्चा कीती। में उस कृष्ण दियां चर्चां बड़ियां मिट्ठियां समझना, बड़ियां सिद्धियां। पर मिगी दिक्खियै कोई एह् निं सोचै, असें कृष्ण कृष्ण गै आखना, तुस राम राम आखो। तुस होर कोई ओह्दा नांऽ लैओ जेह्दे कन्नै तुसें गी सुख मिलदा हो। तुलसीदास हे ना जेह्ड़े, इक बारी कुतै वृंदावन चली, तुलसीदास राम राम आखदे हे, कदें भुल्लियै बी कृष्ण दा नांऽ नेईं लैंदे। वृंदावनै दे जेह्ड़े पंडित हे, तुलसीदास गी इक मंदरै च लेई गे। जिसलै मंदरै च पुज्जे तां केह् दिक्खेआ? कृष्ण भगवान दी मूर्ति, बंसरी बज्जै दी, राधा कोल खड़ोती दी। उ'नें पंडितें पुच्छेआ, "तुलसीदास जी, एह् कु'न ऐ?" उ'नें आखेआ, "एह् कृष्ण ऐ।" आखन लगे, "एह् भगवान ऐ जां नेईं ऐ?" तुलसीदास आखन लगे, "भगवान ऐ।" उ'नें आखेआ, "टेको मत्था।" ते तुलसीदास अपने राम गी छोड़ियै कुसै गी मत्था नेहा टेकदा, भामें एह् कमीनापन ऐ। जिसलै तुलसीदास मत्था टेकन लगे तां आखन लगे, "मत्था नहीं टेकना।" केह् आखन लगे? "भगवान ऐ तूं परमात्मा गै।" मंदरै दी मूर्ति गी आखेआ दे, "तेरे कोल तेरी शक्ति खड़ोती दी ऐ, पर मेरा मत्था तेरे अग्गें नहीं झुकदा। एह् कटोई सकदा ऐ, झुकी नहीं सकदा।" कहते, "कहा कहूं छवि आपकी, भले विराजे नाथ, तुलसी मस्तक तव नवे, जब धनुष बाण लियो।" तां मत्था टेकुंग जेकर बंसरी छोड़ियै ते धनुष बाण हत्थै च लैगा, तां मत्था टेकुंग। लोक सनांदे, जे दिक्खेआ जे रूप रंग बदली गे। जेह्ड़ा कृष्ण हा, ओह् राम बनी गे। राधा ही जेह्ड़ी, ओह् सीता बनी। इत्थै कुसै हल्लने झुल्लने आह्ले बंदे गी आखें, "ओए, इत्थै होइयै खड़ो," ते ओह् पत्थर कैसे बदल गए? ये भक्त की भावना। तुलसीदासै ने मत्था फिर भी नहीं टेकेआ, उल्टे परमात्मा गी मीह्ने मारन लगा, आखन लगा, "कित मुरली कित चंद्रिका, कुत्थै तेरी मुरली ते कुत्थै गेइयां तेरियां गोपियां?" कित मुरली कित चंद्रिका, कित गोपियन के साथ, अपने जन के कारणे श्री कृष्ण भए उदास। उ'नें आखेआ, "तूं पक्षपाती ऐं, अपने भगतें लेई तूं अपना रूप बटाई ओड़ेआ, एह् चंगी गल्ल नेईं।" फिर उसी मत्था टेकदे, कैसे भगवान और कैसे भक्त हैं। भगवान भक्त के लिए रूप बदल देते हैं, पर भक्त का मान कर लेते हैं। अपनी भावें बेइज्जती होई जा भगवान दी, भगत दी बेइज्जती नहीं करनी। में तुसेंगी आखे दा हा, अपने सुखै लेई, अपने मजे लेई उस कृष्ण दे चरित्र गांदा रेहा, सतवार करना, इस आसै दे विच करना कि पंजमें छेमें दिन कृष्ण दी कथा होनी। पर हून जे होर कैसा बी करां ते आस गै निं रेही। कल 4 बजे ते खलाड़ा मुक्की जाना। मेरी मर्जी ऐ, मुक्कै ते ओह्दे गुण गांदे गांदे मुक्कै। कुतै एह् नेईं जे में कुतै भुल्ल भुलेखे च तुसेंगी उपदेश देन लगी पवां, ते बड़ी बड्डी गलती होई। जि'यां पैह्ली बीती ही, ओह्दियां कथां सनांदे सनांदे, जे ओह्दियें कत्थें कन्नै कुसै गी उपदेश दी गल्ल लब्भी, ते मेरा केह् करा? बोल। राजा परीक्षित सुनने वाले, मुनि सुखदेव जी सुनाने वाले। अनेक श्रोता, अनेक वक्ता एक ही चरित्र का श्रवण कर रहे हैं। लेकिन ये चरित्र कब तलक कोई गाता रहे, किन्ना चिर कोई गांदे रवे, एह् रोज नमें दा नमां बनदा जंदा, एह्दे विच परानी गल्ल नहीं कोई। भगवान कृष्ण गोकुल च रौंह्दे गवां चारन लगे। उंदियां गवां चारने दी विधि, ओह्दी रीति दिक्खी, गवां चारने दा ढंग दिक्खियै जेह्ड़े देवता लोक हे, उ'नें किश जलन होई। कुसै दे सुखै गी दिक्खियै अक्सर जलने आं। चाहिदा कुसै गी सुखी दिक्खियै अस मते सुखी होचै, पर अस जि'यां कुसै गी सुखी दिक्खने, साढ़े बिच द्वेष आई जंदा, जेह्ड़े लोक कुसै गी दिक्खियै जलदे, परमात्मा उ'नेंगी होर मता जलांदा। होई सकै ते कुसै सज्जन गी दिखदे गै खुश होचै। साढ़े कोला बी जे कुछ बनी सकदा होऐ, अस बनाचै। हे राजन परीक्षित, भगवान कृष्ण जमुना के किनारे किनारे गौएं चरा रहे थे, कंढे कंढे गवां चुरा करदे हे। जिसलै दोपैह्र चढ़न लगी, ओह् रोटी खान लगे। जमुना दे कंढे बड़ी शैल हरी हरी खब्बली, उस घाऽ दे उप्पर कृष्ण बैठे दे, उंदे सामने ग्वाल बाल बैठे दे। उ'नें ग्वालें गी बैठे दे दिक्खेआ, भगवान सारी रोटी कट्ठी करदे, फिर सारें गी हिस्से हिस्से दी बराबर दिंदे। एह् नेईं ते कोई गरीब ऐ ते उसी घट्ट मिलै, अमीर ऐ ते उसी ज्यादा मिलै। सारें गी इक जनेहा रखदे। जिसलै उ'नें रोटी बरताई, ग्वाले खा दे हे ते भगवान ने खानी। इन्ने चिरै गी दिक्खेआ ते गवां चरदियां चरदियां दूर चली गेइयां। ग्वाले कहते, "कन्हैया, हमारी गौएं कहाँ चली गई? साढ़ियां गवां कुत्थै चली गेइयां?" भगवान आखदे, "कोई गल्ल नहीं, में इ'नें गवें गी आपूं परती आना, तुस रोटी खाओ।" जेह्ड़े अच्छे लोक होंदे, अपने आपै गी दुखै च रक्खियै बी कुसै गी सुख पजाने दी कोशश करदे, ओह् कदें कुसै गी दुख नहीं पजांदे। भगवान अपनी रुट्टी नहीं खा दे, पर ग्वालें दी छड़काना नहीं चांहदे। गवां परतन आपूं चली गेई। जिसलै थोड़ी दूर पुज्जे, गवां गुआची। उंदी नजरी च गवां आइयां गै नेईं। जिसलै परती आए, ग्वालें गी पुच्छन, "भाई, कुद्धर दिक्खियां?" तां ग्वाले लभदे गै नेईं। गौएं भी गुम हो गई और ग्वाले भी गुम हो गए। ये संसार सुख और दुख का मिश्रण है। एक खिचड़ी है, कोई चौल ते मांह् लाई ओड़े खिचड़ी बनाने लेई, उ'नेंगी कदें बनाइयै बी बक्खरे करना चाहे ते कोई नहीं। पर कदें कोई लेतर ते खंड लाई ओड़े ते फिर बक्खरे करना चाहे। मतलब कोई तरीके कन्नै करियै लै, पर चुनियै बक्खरे नेईं। एह् जेह्ड़ा जीवन ऐ साढ़ा, एह् लेतर ते खंड मिली दी। सुख ते दुख एह्दे बिच ऐसे गुंझले दे, इक सुखै च दूआ दुख बने दा, दूए दुखै दे बिच कोई सुख बने दा। मुनि शुकदेव जी कहते, भगवान कृष्ण गौओं और ग्वालों को ढूंढते ढूंढते सुबह से शाम तक परेशान हो जाते, लेकिन ढूंढना सही। भगवान कृष्ण अपनी गवें गी लब्भी नहीं सकेआ ते जिसलै दुखी होए, शाम पौन लगी, भगवान अपने योग बल कन्नै दिखदे, उ'नें ध्यान लाया तां केह् दिक्खेआ? गवां ते ग्वाले ब्रह्मा चुराइयै लेई गे। फिर भगवान बड़े खुश होए। उस्सै बेल्लै माया दियां गवां बनी गेइयां, माया दे ग्वाले बनी गे। अपने रूपै गी आपूं गै गौ बनाए दा ते आपूं गै उसी चारदे चारदे जा दा। ओह्दी माया बी केह्ड़ी समझ औंदी कुसै? अपना रूप आपूं गै तमाशा बनाया। इस केह्ड़े तमाशे कन्नै जिसलै ओह् आवै जा करदे न, अज्ज जेह्दे जेह्दे घर गवां जान, ग्वाले जान, हत्थ फेरी फेरी गै उ'नेंगी रज्ज नेईं होऐ कि भई अज्ज ओह् गवां दित्तियां, अज्ज ओह् कृष्ण। इस केह्ड़े चक्करै दे विच इक साल बिताई ओड़ेआ, कुसै भले मानसै गी समझ नेईं लग्गी, एह्दे च सच्च केह् ऐ ते झूठ केह् ऐ। जिसलै कोई पता नेईं लग्गी सकेआ सच्चा झूठा, उस बेल्लै केह् होआ? इक साल दे बाद परतियै भगवान उस्सै केह्ड़ी जगह बैठे दे, गवां चरै दियां, ते भगवान मजे दे कन्नै बच्चे गी रोटी खला करदे। बोलो श्री राम जय। जिस कुसै कोल चार पैसे होई जान, लोकें च मान सम्मान होई जा, भामें झूठा गै होऐ। चार अक्खर पढ़ियै होऐ कदें, ओह् कुत्थै कुसै गी पछानदा? दूआ बंदा उसी दोए हत्थ जोड़ियै आखदा, "शाह जी राम राम, शाह जी पैर छूह्ने।" ते ओह् बल्लें जेही अपनी इ'यां धौन लाई दिंदा। ओह्दा बचैरे दा दोश थोह्ड़ी ऐ, उसगी कुसै होर चीजै ने अन्ने करी ओड़े दा, इ'यां उल्लू बनाई ओड़े दा। उसे विद्या नहीं कहते जो किसी को नम्रता ना दे दे। ओह् विद्या थोड़ी ऐ जेह्ड़ी कुसै गी नम्रता नेईं दे, उसी धन नेईं आखदे जेह्ड़ा कुसै गी दान करने दी जाच नेईं दस्से। ओह् ताकत नेईं ऐ जेह्ड़ी कुसै दी सेवा नेईं करी सकै। ब्रह्मा मत्थे टेकदे, "महाराज, गलती होई, में तुसेंगी पछानी नेईं सकेआ।" उ'नें आखेआ, "ब्रह्मा, तेरा कसूर नेईं, कसूर ते तेरी पदवी दा ऐ, जिस उच्ची गद्दी उप्पर तू बैठे दा ऐ, तेरी विशे दे विच मत मारी, तू पछानी नहीं सकता।" ब्रह्मा भगवान का कोटिशः धन्यवाद करते, केई मंत्री आत्मा की स्तुति करते। जिसलै सिफतां करदे, भगवान, माँ कभी गिला नहीं करते। वैसे ही भगवान माँ के बराबर है। उन्हें किसी पर कोई गिला नहीं होता, लेकिन किसी को अगर रास्ता मिल जाए तो भगवान बड़े खुश होते। कोई रस्ते टुरन लगी पवै, फिर उसी बड़ी खुशी होंदी। जि'यां कुसै बुड्ढे दा पुत्तर शराब पींदा होऐ, इ'यां ऐबी कबाबी होऐ ते पुत्तर शराब छोड़ी ओड़ै ते बब्ब बड़ा खुश होंदा। ते पींदा पुत्तर हा ते चढ़दा बब्बै गी। ओह्दा की जा दा हा, अपनी कमाई करियै पींदा हा। पर नेईं, उसी इक अंदरै दा खुशी होई जंदी। इ'यां गै जिस बेल्लै कोई नेक रस्ते पर चलना शुरू होई जा, नेक रस्ते पर चलदे चलदे इक अंदर दी खुशी होई। कु'नेंगी? बजुर्गें गी, संतें गी ते रब्ब गी। ब्रह्मा ने आखेआ, "महाराज, जेह्ड़ियां मेरे कोल गवां न, एह् कुत्थै छोड़ां? तुसें ते नमियां बनाई लेइयां।" आखन लगे, "बच्चू, तूं अपने आप गी भेजी।" छड़ियां ब्रह्मा ने असली गवां आंदियां ते भगवान ने नकली, पता नहीं कुत्थै गैब करी ओड़ियां, जादूगर हा। इ'यां छू मैंत्रा कन्नै चीज कड्ढी लैनी, छू मैंत्रा कन्नै छपाई ओड़नी। छू मैंत्र दे बड़े लोक ने जे करना जानदे, पर नेहा जेहा छू मैंत्र नहीं होया। ओह् जेह्ड़े ग्वाले ते गवां इक साल बाद कृष्ण गी मिले, उ'नें पुच्छना हा भी कृष्ण, तूं इक साल कुत्थै रेहा, अस ते बक्खरे रेह्। भगवान ने औंदे गै उं'दी बुद्धि उप्पर ऐसा पर्दा फेरी ओड़ेआ। ओह् सोचन भी हुनै ते अस गे आं, असें हून गै ते इत्थूं दा अज्ज गे हे, मता चिर थोड़े रेह्। पर अज्ज जिसलै असली गवां ते ग्वाले घर आए, अज्ज उ'नेंगी पछानदा कोई ना, उं'दे कन्नै हिरख नहा। जिन्ना हिरख नकली गवें कन्नै हा, जेह्ड़ियां कृष्ण दी माया दियां हियां, इन्ना असली गवें कन्नै नेईं रेहा। फिर भी रौंदे बौंदे रेह्, दो चार दिन बीते। इक दिन भगवान जंगल च गेदे हे, गवां चारै करदे, गवां चारदे चारदे इक ने आखेआ, "कृष्ण, एह् लागै गै तालबन ऐ। इस तालबनै दे विच ताड़ी दे बड़े लम्मे लम्मे रुक्ख न, जेह्ड़े पक्के दे न फलें कन्नै, पर इत्थै इक राक्षस रौंह्दा जेह्ड़ा फल नेईं खंदा।" बोल श्री अग्गे। फ्ही ओह् राक्षस कनेहा ऐ? जिसलै दिक्खने लेई गे, जेह्ड़े स्याने स्याने ग्वाले हे, ग्वाले कौन होंदे? चरवाहे। उ'नें ग्वालें ताड़ी दे रुक्खें गी पकड़ियै झुनकेआ। जिसलै उप्परा टप टप करदे फल ख'ल्ल पे, फलें दे ख'ल्ल पौंदे गै जेह्ड़ी आवाज होई, ओह् धेनुकासुर नां दा जेह्ड़ा राक्षस हा, उन्नै गधे दा रूप बनाया ते दौड़दा चली आया। उन्नै कुसै गी कुछ नेईं आखेआ। भगवान कृष्ण दे कोल खलोता ओह् गधा ते कृष्ण गी दुलत्ती मारी। जिसलै भगवान गी गलत्ती मारी, भगवान औंदे गै ओह्दियां पिछलियां दोए लत्तां पकड़ी लैंदे। जि'यां धोबी कपड़े धोंदा, पट्टियै मारेआ, लत्तां